ओम अस्य श्रीरुद्रस्य प्रश्नस्य घोरऋषि अनुष्टुप्छन्दः सङ्कर्षणमूर्तिस्वरूपो योऽसावादित्यः परमपुरुषस्य एष रुद्रो देवता अग्निकृतचरमायामिष्टकायागं शतरुद्रीये जपाभिषेके विनियोगः सकलस्य रुद्राध्यायस्य श्रीरुद्रो देवताः एका गायत्रीश्चन्दः तिस्रोऽनुष्टवः तिस्रक्मन्त्रयः सप्तानुष्टुभो द्वे जगच्चो परमेष्टि ऋषिः श्री सांब सदाशिव प्रीत्यर्थे एकवाराभिषेके विनियोगः। ओम नमः शंभवे अग्निहोत्रात्मने अंकुष्टाभ्या नमः मयो भवेत दर्शपूर्णमासात्मने तर्जनीभ्या नमः नमः शंकराय चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्या नमः मयस्कराय च निर्गुणपसुन्दात्मने अनामिकाभ्या नमः नमः शिवाय ज्योतिष्टोमात्मने कृष्टिकाभ्या नमः शिवतराय सर्वकत्पात्मने करतलकलपुष्टाभ्या नमः शंभवे अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः मयो भवेत दर्शपूर्णमासात्मने सरसे स्वाहा नमः शंकराय चातुर्मास्यात्मने शिखाय वशको महेश्वराय च निरूढपशमन्दात्मने कवचायुषं नमः शिवाय ज्योतिष्टोमात्मने नेत्रत्रयाय मोष्णो शिवतराय सर्वकत्पात्मने हस्त्राय पटों भूर्भुवस्वरों इति दिग्बन्धः आपाताళतमस्तरां तपो न ब्रह्माण्डमाविस्फुरतु ज्योतिष्पाटिकलिङ्गमोडिविलसत्पूर्णेन्दुवान्तामृतैः हस्तोकाकृतमेकबीजमनिशं रुद्रानुवाकान् जपञ्जाये दीप्सितसिद्धये ध्रुवपदम् विप्रो विषिञ्चेच्छिवं ब्रह्माण्डौ व्याप्तदेहा भजति मरुता भासमाना भुजङ्गैः कण्ठे कालार्कबद्धाः कलिचन्द्रिकलाश्चण्डकोदण्डहस्ताः चक्षारुद्राक्षमाला सुललितमुकुशस्याम्बवा मूर्तिभेदाः रुद्रा श्रीरुद्रसोक्तप्रकटितविभवार प्रयच्छन्तु सौख्यम् शञ्च मे मयश्च मे प्रियं च मेनु कामश्च मे कामश्च मेऽथो मनसश्च मे बद्धं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे दत्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सोश्च मे प्रसूश्च मे शीलं च मे लयश्च मरुतं च मे मुदं च मे यक्ष्मन्त मे नामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुष्मञ्च मे नमित्तं च मे भयश्च मे सुखं च मे शैलं च मे सूषा च मे सुजनं च मे ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यभूतो तैषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुतते नमः या तैषुस्यवतमा शिवं बभूवते तनुः शिवातरव्या जातवतया नो रुद्रमुणया या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकासिनी तया नस्तनुवाशं तमया गिरिशं तापिजाकसीः यामिषुं गिरिशं दहस्ते बिभर्षस्तवे शिवां गिरिप्रदां कुरु माहिं ते पुरुषं जगतो शिवेन वचसा त्वा गिरिशाप्यावधामसि यथा नः सर्वमिज्जगत यक्ष्मकं सुमना असतो अध्यवोचननिवक्ता प्रथमो दैव्योऽभिषको अहेतुश्च सर्वाङ्गम् वयं सर्वा आस्त्ययातु धान्यः असौ यस्ताम्रौ अर्णवतबभ्रुस्वमङ्गलः ये चेमागुं रुद्रावितो दिक्षु स्थिताः सहस्रशो वैशागुं हेरयीमहे असव्योऽवतत्पति नीलग्रीवो विलोहितः उदैनं गोपा अदृशं तदृशन्नुदहार्यः उदैनं विश्वा भूतानि दृष्टो मृडयासिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अतो ये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः प्रमुञ्च धन्वनत्वमुभयोराग्नियोर्जां याश्च देहस्थ इषवक्पराता भगवो वपा अवतच्च धनुष्वगुं सहस्राक्षसुधे निशीर्य शल्यानां काशिवो नः सुमना भव विज्जन्तनुक्कपद्दिनो विशल्यो बाणवाकुम्बुता अनेशन्नस्तेष वहापुरस्य निशङ्कलिः या ते हेतिन्मे हृष्टमहस्ते बभूवते तनुः तयास्मान् विश्वतस्तमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्वायुधायानातताय दुष्टमे उभाभ्यामुतते नमो बाहुभ्यां तव तन्मने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अतो यजुरिष्टमारे अस्मन्निदेहितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमस्तस्मिञ्जराय द्विषीमते पथीनां पतये नमो नमो बभ्रुषाय व्याधिनेन्दानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टाणां पतये नमो नमो
ममस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राजातताविने क्षेत्राणां पतये नमो नमः कृष्णवीताय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय दिव्यादिन आव्यादिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिने स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिन इषितिपते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निचेरवे परचराजारण्यानां पतये नमो नमः कुकाविभ्यो जिगाकुं तब्जो मुष्टतां पतये नमो नमः सिमब्जो नक्तं चरद्भ्यः प्रकुन्तानां पतये नमो नमः उष्णीषिणे गिरिकराय कुलुञ्चानां पतये नमो नमः इषुमब्जो धन्वाविभ्यस्तवो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदानेभ्यस्तवो नमो नमः आदित्यभ्यो विसृजद्भ्यस्तवो नमो नमो त्यज्यो विद्यद्भ्यस्तवो नमो नमः आशीनेभ्यस्तयानेभ्यस्तवो नमो नमः स्वपब्जो जाग्रद्भ्यस्तवो नमो नमः तिष्ठभ्यो दावद्भ्यस्तवो नमो नमः स्तभाभ्यस्तभावदिभ्यस्तवो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यस्तवो नमः नम आव्याधिनीभ्यो विविज्यन्तेभ्यस्तवो नमो नमो गणाभ्यस्तुगुंहतेभ्यस्तवो नमो नमो गुत्सेभ्यो गुत्तपतिभ्यस्तवो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यस्तवो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यस्तवो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यस्तवो नमो नमो महद्भ्यस्तुल्लकेभ्यस्तवो नमो नमो रथिभ्यो रथेभ्यस्तवो नमो नमो रथेभ्यः रथपतिभ्यस्तवो नमो नमः सेनाभ्यस्तेनानीभ्यस्तवो नमो नमः क्षत्रुभ्यः सङ्ग्रहीतुभ्यस्तवो नमो नमः तक्षभ्यो रथकारेभ्यस्तवो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यस्तवो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यस्तवो नमो नमः इषुकुद्योदन्भकुद्भ्यस्तवो नमो नमो मृगयुभ्यस्तनिभ्यस्तवो नमो नमः स्वभ्यस्वपतिभ्यस्तवो नमः नमो भवादत रुद्रादत नमः शर्वादत पशुपतये च नमो नीलग्रीवादत शितिकण्ठादत नमः कपर्दिने च व्युक्तकेशादत नमः सहस्राक्षादत चतुरन्वने च नमो गिरिशादत शिपिविष्टादत नमो मीनुष्टमादत शेषुमते च नमो हरस्वादत वामनादत नमो बृहते च वर्षीयसे च नमो वृद्धादत संवृद्धने च नमो गृहादत प्रथमादत नमः शमेधाधिरादत नमः शीघ्रियादत शीघ्रादत नमः ऊर्म्यादत वस्वन्यादत नमः स्रोतस्यादत द्वीप्यादत नमो ज्येष्ठादत कनिष्ठादत नमः पूर्वजादत मनजादत नमो मध्यमादत प्रगल्भादत नमो जगन्यादत बुद्धियादत नमः स्तोभ्यादत मतिसर्यादत नमो याम्यादत क्षेम्यादत नमः उर्वर्यादथ कल्यादत नमः श्लोक्यादत वसाम्यादत नमो वन्यादत कक्षादत नमः श्रवादत पदिश्रवादत नम आसुषेणादत षडधादत नमः शूरादत वविन्दते नमो वर्मिणे च मरुदिने नमो बिल्मिने च कवचिने नमः श्रुतादत श्रुतसेनादत नमो दुन्दुभ्यादत हनन्यादत नमो दृष्टवे च प्रवृधादत नमो दूतादत प्रहितादत नमो निषङ्गिने चेषु निमते च नमः श्रीक्षणीषवे च जुदिने च नमः स्वाजुधादत सुदन्वने च नमः स्तुत्यादत पत्यादत नमः काट्यादत नीप्यादत नमः सूद्यादत सरस्यादत नमो नाद्यादत वैशुन्दादत नमः कूप्यादत वट्यादत नमो वर्ष्यादत वर्ष्यादत नमो मेघ्यादत विद्युत्यादत नमः ईद्रियादत तप्यादत नमो वात्यादत रेश्मियादत नमो वास्तव्यादत वास्तुवादत नमः सोमादत रुद्रादत नमः ताम्रादत अरुणादत नमः शङ्घादत पशुपतये नमो उग्रादत भीमादत नमो अग्रे वदादत दूरे वदादत नमो हंते हनीयसे नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे तमयोपवे नमः शङ्करादत मयस्करादत नमः शिवादत शिवतरादत नमस्तेत्यादत कूल्यादत नमः पार्यादत वार्यादत नमः प्रतरणादचोत्तरणादत नम आचार्यादत लाध्यादत नमः शस्व्यादत वेद्यादत नमस्तिकर्त्यादत प्रवाह्यादत नम इरण्यादत प्रभत्यादत नमः किगुंतिलाय दक्षिणादत नमः कपर्दिने च पुरस्तये च नमो गोष्ठ्यादतो गृह्यादत नमः स्पल्प्यादत गेह्यादत नमः काट्यादत गह्वरेष्टादत नमो हृदय्यादत निवेश्यादत नमः पागं तव्यादत रजस्यादत नमः शुष्क्यादत हरित्यादत नमो लोप्यादतो लप्यादत नमः ऊर्म्यादत शून्यादत नमः प्रण्यादत पर्णसिद्ध्यादत नमः पौरुमाणादत अभिक्तते च नमः क्विदते च प्रक्विदते च नमो वक्किरिकेभ्यो देवानागं हृदयेभ्यो नमो विच्छीलकेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नम आनिर्हतेभ्यो नम आमीवत्केभ्यः
द्राभे अंधसस्पदे दरिद्रन्नीललोहिता येषां पुरुषाणामेषां पशूनां माभेर्मारोपो येषां किञ्चन ममतो याते रुद्रस्तिवा तनोस्तिवा विस्वाह वेषजी शिवा रुद्रस्य वेषजीतया नो मृडजीवते इमागं रुद्राय तपसे कपर्दिने क्षयद्वीराय प्रवरामहे पतिम् यदा नस्यमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन् अनातरम् मृडानो रुद्रोतनो वेत्पदिक्षयद्वीराय नमसाविदेमते यच्चञ्चयोश्चमनुराजये पिता तदस्यापतव रुद्रप्रणीतौ मानो महान्तमुतमानो अद्भकं मानमुक्षन्तमुतमानमुक्षितम् मानो वदीक्पितरं मोदमातरं प्रिया मानस्तनुवो रुद्ररीरिषः मानस्तो केतनये मान आयुषिमानो घोषमानो अश्वेषुरीरिषः वीरान्मानो रुद्रभावितोपदीर्घ विश्वन्तो नवताभिनेमते आराप्ते गोग्धमुतपूरुषक्ते क्षेत्रीराजसं नमस्मेते अस्तु रक्षातनो अलिकदेव ब्रूह्यदाचनस्तर्म यच्छद्विबर्हाः स्तुहिष्टुतं कर्तसनं युवानं मृगन्तवेपहत्वमुग्रं मृडाजिरित्तेर्दस्तमानो अन्यं ते अस्मन्निवपं तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतुर्वृणक्तपरिद्वेषस्य धर्मतिरघायोः अवस्थिरामगवद्भस्तनुष्वमीध्वस्तोकायतनयाजमलया नीरुष्टमशिवतम शिवो नस्तमनापवा परमे वृक्ष आयुधं निधाय कृत्तिं वसानाचल पिनाकं बिभ्रदागहि विकिरीत विलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रकं हेतयोन्यमस्मन्निपुपन्तुताः सहस्राणि सहस्रदा बाहुवोस्तव हेतयः सा सामी जानो भगवत्पराचीनामुखाकुली सहस्राणि सहस्रयोजे रुद्रादिभूम्यां तेषां सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि अस्मिन् महत्यन्नवेन्तरिक्षे बभाधि नीलग्रीवा श्रीकण्ठा शर्वा अधः क्षमाकराः नीलग्रीवा श्रीकण्ठादिवगुं रुद्रा उपस्थिताः ये वृक्षेषु तत्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विधिकातकमर्दिनः ये अन्येषु विविध्यन्ति पात्रेषु विवतो जनानो ये पथान् प्रतिरक्षयैलब्बुदायुयुधः ये चेत्तानि प्रजनन्ति स्पृकावन्तो निशङ्किनः य एतावन्तस्य भूयाकं तस्य दिशो रुद्रावितस्थिरे तेषाकं सहस्रयोधने वसन्वानि तन्वसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये हेन्तरिक्षे दिवि येषां मन्दं वातो वर्षमिषमस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचेर्दशोद्गीचे दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृणयन्तु ते यं विष्णो यस्तनो द्वेष्टि तं भोजम्भे ददामि त्र्यम्बकं निधामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान्मुच्योर्मुक्षीयमामुता आतु यो रुद्रोऽग्नौ यो अप्रियमोषधीषु यो रुद्रो विश्वाभुवना विवेश तस्मै रुद्राय नमोऽस्तु एते सहस्रमयि तमुष्टुः यस्मिषुष्टुधन् वाजो विश्वस्य क्षेति भेषजस्य यक्ष्वामहेतौ मनसाय रुद्रं नमो विद्धेव सुरन्दुवस्त्वा अयं मे हत्वो भगवानयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभेषजोऽगं शिवाविमर्शनः एते सहस्रमयितं पास्यामुच्यो मर्चाय हन्तमे तान् यज्ञस्य माजया सर्वान् विजामहे मुच्यवे स्वाहा प्राणानां धनुर्धरुद्रो मा विशान्तकः तेनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युन्मे पाहि सदा शिवों भवता कुटुम्बस्य सर्वापमृत्युर्नश्यतु आयुर्वर्धतां दीर्घमायुः ओम शान्ति शान्ति शान्तिः ओम एकादशमे तिस्रष्टमे पञ्चदशमे सप्तदशमे नवदशमे एकादशतमे त्रयोदशतमे पञ्चदशतमे सप्तदशतमे नवदशतमे एकविंशतिष्टमे त्रयोविंशतिष्टमे पञ्चविंशतिष्टमे सप्तविंशतिष्टमे नवविगुंतरिष्टम एकत्रिगुंतरिष्टमे त्रयस्त्रिगुंतरिष्टमे चतुस्त्रष्टमे अष्टौतमे द्वादशतमे षोडशतमे विगुंतरिष्टमे चतुर्विगुंतरिष्टमे अष्टाविगुंतरिष्टमे द्वात्रिगुंतरिष्टमे षट्रिगुंतरिष्टमे चत्वारिगुंतरिष्टमे चतुश्चत्वारिगुंतरिष्टमे अष्टाचत्वारिगुंतरिष्टमे वादश्च प्रथमश्च विदश्च क्रतुश्च ध्रुवश्च मूर्धा च व्यस्ति चादनश्चान्तश्च भुवनस्य भुवनश्चाधिपतिश्च इदादेव होर्मनोर्यज्ञनीर्बृहस्पतिरुक्तामदानशकुं त्रिषद्विश्वे देवासूक्तवाच पृथिवीमा तर्मा माहिपुंसीर् मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमतीं देवेभ्यो वाचमुद्यातकं शुश्रूषेण्यान् मनुष्येभ्यस्तम्मा देवा अवन्तु शोभायै पितरोनुमदन्तु ओम शान्तिः शान्तिः शान्तिः।